के बात सै बाबू, तेरी कती ए शर्म उतरगी के? नू कोनी अक घर में बहू बेटियां का घर है, बोल के नहीं पड़ सकता? ए बेटी, तिस लाग रही, मैं तो पाणी पीण गया था। बैठक में बाबू जग भरया धरया है, जै तेरी नीत हो तो, पर तन्ने तो भीतरले कूण में बड़न में स्वाद आ रह्या है। ए बेटी, जग कुत्ता कुढ़ा गया अर तिस लाग रही थी, मैं तो जिद आ गया, मन्ने के बेरा तू रसोई में है। बैठक में मर ले, ओड़े ल्या दूंगी तन्ने पाणी, कड़े नी मौत आंदी इतनी देर में। फिर पकड़ाए दे आड़े। आगै नै डिग ले। हद होगी, जमा छाती पे खड़्या होण में स्वाद आ रह्या माणस ने। सुणा के? के हो गया? क्यां तै नीची गुद्दी करे जा? हो के था, खुद के घर में भीतर बड़न के चोर हो गए। तेरा दिमाग दिमूग तो ना डिग गया है? घर में ही खड़्या है तू, और के चुराहे में खड़्या कर रख्या है? सही है तू भी, चढ़े तो रोटी सेक ले। अरे भीतर पाणी पीण गया था, बहू ने मुंह में आई वो सुणाई है। फिर तू भी बेहुदा ए हो रह्या है। न्यू बेरा है तन्ने बहू बेटियां का घर सै। आड़े कोनी धरया जा तेरे तै, मेरी बाट देख ले 2 मिनट, किते नी जी लिकड़दा तेरा पाणी बिना। अरे मन्ने नू सोची रसोई में कोए कोनी, ज्यां तै चल्या गया मैं तो। चल्या गया बे, नोले खा रह्या था, अक डटै ना गया तेरे तै। ओहो, आज तो आंगण तै भीतर बड़्या हूँ मैं। इस कोठड़ा में पड़्या रहा कर, समझ में आगी? अर भीतर बड़न की कोई जरूरत ना है, तन्ने बेरा आजकल की बहू किसी आ रही सै। समझ ले के मैं? ठीक सै। बैठी हूँ मैं बे, मन्ने बता दिया कर के खाणा है, के पीणा है। अरे वा बहू भी बाड़े कानी गई थी सवेरे। मैं ले आऊँ सूं पाणी का गिलास, बैठ जा, तन्ने तो सुणन की आदत होगी। ए, राम राम ताई। राम राम है पौना। हाँ ताई। अरे भाई, वो तेरा बाबू आया था अर मन्ने कढ़ी बणा राखी थी। वो नू बोल्या के भाभी, मैं सांझ ने भी कढ़ी खा ल्यूँगा, जब बच जा तो ले जा न भाई, म्हारे कोई खावै कोनी। शाम ने भी खा ल्यूँगा। मैं समझ्या कोनी ताई, तू के कह है? अरे वो तेरा बाबू रोटी खा के गया था अर उसने लागी अच्छी कढ़ी, नू बोल्या जब बच जा ने तो सांझ ने भी पहुंचा दियो मेरी। मेरे बाबू ने थारी रोटी खाई है? उसकी भी जमा नीत डिग री है, कत्ती बेशरम हो रह्या है। भाई, नीत उसकी ना डिग री, नीत डिग री है थारी। एक बात बता, जब इंसान ने घर में दो प्यार के बोल नहीं मिलेंगे तो टूक क्यूकर भावेंगे? हाय ताई, उसने बता कौण के कह है अर किसने के बोल बोल दिए। तेरी बहू छोटी छोटी बातां पे बेरा नी के के सुणावै उसने, अर तेरी माँ आगे बता दे तो वा भी उसने खाण ने भाजै है। तेरे बाप की तो कुत्ते जिसी कदर कोनी उस घर में। अर तू, तन्ने समझाऊं हूँ, कदे मेरी सुण के ने तू भी जाके तेरे बाबू के सिर पे चढ़ जा। किमे ना कहिए, बेचारा मेरे आगे इतना रोवे था वो, दुख कोनी आवे के उसने? देख लो भाई। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। माँ, मेरे आले बाबू ने पागलखाना छोड़ आ। क्यां तै रे? तो माँ, लोग्गां के किमे किमे कहंदा हांडै है, दिमाग के डिग गया उसका। भाई, बात ने घुमावै ना, मेरे समझ में कोनी आंदी। पूरी बात बता, किसके आगे के कह आया है यो? आप बीती बता के आया है, जो सासू बहू थाम उसके लिए करण लाग रही हो, वाए तो कही उसने। मेरी बात सुण ले स्याणा, मेरे पे जाड़ पीसण की जरूरत नहीं है, मन्ने किमे कोनी कह्या बाबू ताई। आदमी घर ना हो ना, उसने दो मीठे बोल बोल दे, वह रोटी हो है। अर माँ, थम नू तो सोचो, वो घर का सदस्य कोनी के? अरे सदस्य सै तो म्हारी चोटी में बैठेगा के? इज्जत करण लाग रहे और क्यूकर करां भाई? उसके नखरे को लिए पड़े ना बुढ़ापा में। मेरी बात सुण, एक पेड़ हो है और उसके कई टहनी फूट्या करें। जिस तरह वो दरखत सै, मैं उसकी औलाद हूँ, दूसरी टहनी इसने लिया है और फूटेगी। अरे मैन आदमी है वो, उसकी गाम में इज्जत सै, अर थम राखो ठोकर के मुंडे। हम किते नहीं खंडांदे बेटा उसकी इज्जत। लखणासर रहवै ना तो सारे काम सुथरे हो जा। यो न्यू भोलापन दिखा रहा सै। ठीक है। तो फिर यो इलाज मैं पागलखाना छोड़ आऊँ। आगे कह्या किसने के है, नू तो बता दे हमने। अरे मेरे आगे चिकाला चोर ने कही हो, थमने सासू बहू आच्छी भूंडी कोनी कही। साची कह दी, आंख में आंगली दे दी। नू मुंह ठा के भीतर बड़ेगा ने, तो मैं तो कहूंगी। अरे तू बहू आली नजरां देखण लाग री, तू बेटी आली नजरां देख ने, तू उसकी बेटी है, अर बाप बेटी की इज्जत पै हाथ गेरेगा के? अरे घणी उसकी हिमायत ना ले, मैं अपणा आप समझा लूंगी उसने, थम खुंड ना बजाओ, समझ में आगी? मेरी बात सुन माँ, मैं आराम तै बैठ के नुए समझाऊं, आगे मन्ने गुस्सा में नहीं होणा पड़े अर तेरे तै किमे नहीं कहणी पड़े, शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए। तो जितनी आंगली मेरे कानी करो हो ना, मन्ने कहो हो, दो एक बाबू ने भी कहिए, बाहर ते भी बोल सके है, ठीक है? तू न्यू बता बेटा, बूढ़ा बडेरा आदमी बाहर बैठ्या करें बैठकां में, वो खंगारा करणा इसने आंदा ना, बेल नहीं इसने। खंगारा करण के बात होगी? अरे तो बहू रही घर में बेटा, काल ना कोई आदमी देखेगा। अर रसोई में बड़ रहे थे दोनों, बता, या बहू भीतर काम करे थी अर घसड़ दे ही बड़ गया। रे खंगारा करके बड़ जा कम तै कम, बहू बेटियां ना तो देख ले। भाई मैं सही है, तू भी बात सै। मैं तो सही आपे हूँ बेटा, गलत का साथ ना दूँ मैं। अरे बुढ़ापा में साथ देंदी तो कोन तू? दे रख्या साथ, मेरा माथा ना खाओ, जा काम कर ले तेरा। माँ ती तो मैं किमे कह कोन सकदा, तेरे ती समझाऊं, बाबू ती किमे नहीं कह देगी, ले बता दी है। ठीक सै, बाबू ने कह देना सोफा में सो जेगा भीतर। तो चली जा ना, गुस्सा ठा मेरा। अरे बहू कोन्या कह किमे भी। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। स्याणा, घर ने बाबू की दो रोटी बहुत भारी हो रही सारे कुणबे ने। क्यों, के बात होगी सी? किमे कोनी होया, बस स्याणा मैं तो इतना कहूँ आप तै कि बाबू ने मैं आड़ै लाणा चाहूँ हूँ। देख, वो तेरा बाबू है तो मेरा भी धर्म का बाप सै। आड़े ल्याण में कोई दिक्कत कोनी, पर ये गांव वाले सवाल करेंगे, उनके जवाब कौन देगा? के सवाल करेंगे, के कहवेंगे गांव वाले? ठेका ले रख्या के आपां ने गांव वाले का? गांव वाले नू कहेंगे, एक बाप अपनी बेटी के घरां पड़्या है, अर इसमें म्हारी इज्जत कोन जा, थारे खानदान पे बात आओगी। अर जो थारे घरां माहौल चाल रहा है ना, वो ओड़ तै सुलझेगा। मैं तो रुपया धेले की मदद कर सकूं हूँ, वो कह दियो तो दे आऊंगा। स्याणा, आपने तो कह दी, उड़े ती चालेगा काम, पर मेरी आत्मा ने शांति तो कोनी मिलती। बाप की चिंता एक बेटी ने हो ही जाया करे। मैं के करूं, मेरे बस की बात कोन्या। मेरा मन ही इसा है, मेरे बाबू के बारे में सोच सोच के मेरा भीतरला पाटण न हो जाए। तो एक काम कर, दो चार दिन जा आ, तेरा मन हल्का हो जाएगा। मिल आ तेरे बाबू ते। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। क्यां खातर इतना सहन करण लाग रह्या है? के मजबूरी है तेरी? सब किमे तेरा सै। थाने में रिपोर्ट क्यों ना कर दे इनकी? ये तो आप पे घुड़ घुड़ चालेंगे। किसकी रिपोर्ट कर दूं? मेरे बेटे की, या बेटे की बहू की, या तेरी माँ की? नू देख, ये सारे अपने हैं। तू किसी का अपना कोन्या? सारे रिश्ते गिणवा दिए। तेरा भी कोई नाता होगा, तू भी किमे लागता होगा। दिव्या, घणखरी जिंदगी तो बीत गई, थोड़ी बहुत रह रही है, कट जाएगी नुए। नुए क्यूकर कट जाओगी? ठोकरां में, माटी में रल के। अरे दो टाइम की रोटी कोन मिले बाबू तने टाइम पे। फिर क्या हो गया? सब्र का घूंट तो मिलण लाग रहा है, वो पी के रह लूंगा। तू इतना दुख सह सके है, पर मैं तकलीफ में कोन देख सकती तने। और जै तेरे बस की इनके खिलाफ रिपोर्ट करनी कोन्या ना, तो घाल अपने कपड़े झोले में और चाल मेरी गैल। तन्ने अड़े रहना ही कोन्या। हाँ, यो दाग और लगवा दे मेरे पे कि बाप बेटी के घर न रहवै है। कम तै कम उड़े दो रोटी तो खा लेगा। अड़े भी तो सबकी सुणन लाग रहा है। उड़े तने कौन सुणावेगा? कोई सुणाणिया म्हारे तक होगा? हम आप ओट ल्यांगे। बेटी, मेरे किम्मे कोनी हो रहा, अर छोटी मोटी कहा सुणी हर घर में हो है। तू चिंता ना करे, मैं जमा ठीक सूं। तू मेरी चिंता ना करे, दो चार दिन रहण आई ना, सुख तै रह। सही कहो बाबू, जिसके भगवान की आंखां में आंसू हो, वो बालक क्यूकर सुखी रह लेगा? भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे, तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। माए। हाँ। डांगरां नै पाणी तो प्या ही। अच्छा। मन्नै कहूँ दिव्या जाऊँ जाऊँ करे है, किमे ल्याणा है के तिल तागा? जाणा सै तो चली जागी, किमे कोना ल्याणा। वो मेरी पेटी में पड़े हैं दो तीन सूट, वो बांध दे। के आड़ै न्यारी है याद। देख ले, फेर जागी सुब्बड़ सा मुंह करके नै। करण दे, तेरा बाप की तो आदत हो रही है, रोज बुला ले इसने तीसरे दिन फोन कर। आए माँ, तन्नै शर्म कोनी आई? मैं के तेरे बारने रोज आके बैठूं हूँ, जो तू ओड बड़ी बात कहण लाग रही? तो मन्नै के इसी गलत कह दी? जै तू मेरी बेटी होंदी ना हिजली, ओड बात कोन्या कहवै। अर देखे ना माँ, शर्म की बात भी कौन करे है, जो आपके बाबू नै आपके भाई भाभी पे केस करवाण खातर मजबूर करण लाग रही थी। मन्नै मेरे बाबू तै गलत के कह दी? ऊत का गुरु जूत हो है। प्यार तै थम कई बार समझा लिए, पर थारे समझ में तो कोनी आंदी। अरे जो माणस सिर पर बैठाण का हो है, थमने वो जुत्ती की नोक पर राख राख्या है। तो तू के चाहवै है बे? जेल करवाओगी हमने, अक फांसी तड़वाओगी? मैं तो नू चाहूँ हूँ, जिस ढाल थम रहो ना घर में, उस ढाल बाबू ने भी राख्या करो, बराबर घाल के दिया करो खाण ने उस ताईं भी। आए वो भूखा मरा छोरी, इसी बात करण लाग रही तू। और दूसरी बात, बाबू ने घाल के हमें देवांगे और हमें राखांगे। जे इतनी ए मेर आवे है तो ले जे ना गेल्ले। मन्ने तो कही थी कि बाबू चाल मेरी गैल्या, पर वो तो फिर भी थारी मोह ममता में मरे है, नाट गया। मैं कोन जाऊं बेटी के घर ने, नहीं तो लोग बेरा ना के के कहेंगे मेरी बहू बेटा ने। अरे उसने तो इतनी चिंता, और थम किम्मे तो शर्म कर ल्यो। अर माँ तू, तू भी कोन सोचदी बाबू के बारे में? घणी ज्ञान ना बांटे। माँ, ये सुख की चौधर के फार्म कोई भी भर सके है। बेरा है क्यों? ना तो आगे रोण ने सासू, ना सुसरा, आड़ै मालिक के दया ते सब कुछ है, और हमने म्हारे हिसाब ते रहना आवे है। या बात कहूँ हूँ, जब तेरे कने सब किमे सै, तो इनकी इज्जत कर ना, रुआवे क्यों तू उनने? ये ठीक सै बेबे, क्यों गादर घोल रही सै, कर लेंगे सेवा उसकी, आगी म्हारा समझ में। आगे तन्ने शिकायत का मौका ना मिले बेबे। ए माँ, इसके वे दो सूटड़े घाल दे अर इन्हें घर की राही कर दे। मन्ने किम्मे भी कोन चाहिए, सूटां की भूखी कोनी आई मैं आड़ै। मैं तो सिर्फ नू चाहूँ हूँ, बाबू की सेवा पाणी कर लिया करो ढंग तै। बेबे, काम तो सारे हो हैं, पर तेरा बाबू ने जक ना पड़दी, कदे गलियां में चुगली करदा हांडा है, कदे बेटी धोरे फोन करे सै। ये दो टूक खाणे हैं, बैठ के खा ले क्यों ना? है माँ, कोई बाप चुगली करेगा के? मैं ना जांदी किसे का चुगली करण, मन्ने भी उसी रोटी मिले है कि मन्ने न्यारी कोठड़ी में बैठा के खुआओ ये चूर के। ए माँ, चाल। माए। हाँ। मन्ने सरकारी नौकरी मिला है। फिर अच्छी बात सै भाई, या तो लाग जा। अच्छी बात तो है। फिर रुपये लागेंगे 5 लाख, जुगाड़ करना पड़ेगा। ए बावला बेटा, तू 5 लाख की बात करे है, मेरे पे जहर खाण ने रुपये कोनी। तो मैं नू कद कहूँ तेरे संदूक में भरे रुपये, किसे पे ल्या के दो। ये नौकरी लागू, रुपया जुगाड़ तो थमने करना पड़ेगा। देखांगे भाई, किते बणगी तो बात। ना तन्ने बेरा है, को 10 रुपये देंदा भी 20 बै सोचे है, उल्टे देंगे कि ना। स्याणा, माँ ठीक कहण लाग रही है। ब्याह आला कर्जा तो इब बळगा होया है, अर इब फेर तम 5 लाख की कहो हो। एक बात सोच के चाल, जै कोई इसा ए माणस टकर गया आपां ने अर वो रपिये खा के भाज गया, दोनों बळ फंस जावांगे। पहले नू तो बता दे, अक है कौन वो जो नौकरी लुआवे है? मन्ने तेरी बातां पे हांसी आवे। मैं टाबर सूं के, मन्ने समझाण लाग रही। अरे संदीप सै, और उसने गारंटी ली है, तू 5 लाख रुपये लिया, नौकरी मैं आप लगवा दूंगा। चलो संदीप तो है भरोसा के लायक। फिर एक बात और भी है, जै थम मेहनत करोगे तो रुपये देण की जरूरत ए कोनी। जै किस्मत में नौकरी होगी ना तो ऊं भी लाग जियोगे। कोई बात ना बेटा, भतेरी मेहनत कर रखी है तन्ने, भगवान सुण लेगा। और जै रपिये देणे पड़ेंगे तो देख लेंगे किते। के उधारयां की माँ मरे है, इतना पल्ला ना मर रहा अपना। मन्ने बता दिए, कद के बूझणे किसे तै। 2 ही दिन रह रहे हैं, 2 दिन में पीसे पूछ गए ठीक सै, ना तो नौकरी कड़ै है। साफ, मन्ने तो लागदा कोनी आजकल रिश्वत बिना कोई नौकरी लाग सके है। इसा तेरा बाप कोनी अणसुच्चा हो, किसे का हांड फिर के बूझ ले, निकम्मा। ठीक है माँ। मैं करूँगी बात किसी तै, देख। दुनिया लाइन में लाग रही है, अर जै इब 2 दिन में रुपये नहीं बने तो पाछे तो फिर किस्मत आजमाणी है। के बेरा मेरी किस्मत में तो मिल जाएगी। इसकी किस्मत में सै नौकरी, जा काम कर ले तू, इसका भड़क ना दे बेफालतू की, माड़ी चाय घूंट बना ले मेरे। भाई भाभी का फोन भी ना आया बाबू। उनने कही है के आप तै कि बेबे का तै रिपये लिया जाके ना? ना कहण दे बेटी, मन्ने तो चालदी बात सुणी थी कि पवन नौकरी लाग्या है। मतलब, आपका आगे कोई जिक्र भी ना करया उनने? बेटा, मन्ने कौन बतावै था, वो घर ना आपसरी में जिक्रा कर रहे थे, वा मन्ने सुणगी, ना तो कौन पूछे मन्ने घर में। जब थमने कोई बूझता ए कोनी, तो रुपया खातर क्यों परेशान हो रहे हो, क्यों भाज्जे हांडो हो? सच्ची भाजदा हांडूं हूँ। यो दिल है ना, यो कोनी मानदा। इसमें पवन बैठ्या है। औलाद चाहे कितनी गंदी हो जाओ, माँ बाप पै बुरा कोनी होया जा। सच्ची कह है बाबू, जै कोई नू कह दे ना, मन्ने भगवान देखणा है, तो एक बार तेरी सूरत देख ले। हे बेटी, मैं इतना बड़ा कोनी, क्यों भगवान का दर्जा देण लाग रही है? जो म्हारे फर्ज हैं, वो पूरे करांगे, चाहे हम किसी हालत में हों। लो जी। आप अपने फर्ज पूरे करो। इस बात का जिक्र ना करियो कित्ते भी। ना, कोनी करदे। कि मैं थारे तै पीसे लेके गया हूँ। कोई नहीं, चिंता ना करो, कित्ते ना बताओ। ठीक सै, कामयाब हो जाएगा वो। भाई धरती सूरज राम ते ऊंचा, माँ बापों का दर्जा, कई जन्म तक उतरे कोन्या माँ बापों का करेजा। के हो गया? कांडा था, कांडा चाल गया। तो यार जानू, थोड़ा सा ध्यान से किया करो ना आप काम। डार्लिंग, मैं तो ध्यान तै करूँ था, मन्ने के बेरा था इसमें कांडा पड़्या है, अरे हाथे मारूँ था। दिखाओ, ज्यादा तो ना लगी? डार्लिंग, प्यार तै फूक मार दे, सारा दर्द खत्म हो जाएगा। संदीप। राम राम ताऊ। राम राम। ये बेबे कौन है? ओ ताऊ, के बोल रहा है? मेरी बेबे कोनी या, मेरी जान है, मेरा दिल का टुकड़ा है। या मेरी बहू सै, उत्तराखंड में तै ल्या रह्या हूँ। बेटा, मन्ने तो नू लागी, कपड़े कुपड़े से पहरी थी छोरियां जिसी। ताऊ, नुन्ने ये पा रहा है, ठीक सै। घणा ध्यान ना दिया करे, जो काम आया हो बतला ले। जा जानू, दो कप चाय के बना के ले ताऊ खातर, तेज पत्ती की। ठीक है। 5 लाख रुपये। कोई दिक्कत कोनी ताऊ। हो जाएगा ना काम? मन्ने पवन ती कही थी ना, काम 100% होगा ताऊ, भरोसा रखो। ना बेटा, भरोसा तो सै तेरे पे। फिर एक काम करिए, म्हारे घर के किसे ने नहीं बेरा पाटना चाहिए कि मन्ने तेरे ती पीसे दिए हैं। क्यों ताऊ, के बात है? बस, कई बात इसी हो हैं, जिक्रा नहीं करे तो ये ठीक हो हैं। चलो, मैं तो टाला कर दूंगा जब तू नाटा है। पवन ने भी ना बताइए। किसे आगे कोनी बताऊं, या बात सिर्फ तेरा मेरा बीच में रहेगी। रुपया धेली आली, ठीक सै? और काम पक्का करा दिए बेटा। ताऊ, मैं बाहर का कोनी, गांव का हूँ। जब काम नहीं बनेगा ना, मेरी गुद्दी पकड़ लिए। तन्ने 5 लाख दिए हैं, मैं 10 लाख दे दूंगा उल्टे। देश के काम करवा रखे हैं, देश बालक नौकरी पे भेज रखे हैं। ठीक सै बेटा, चालूं मैं। आजा, चाय बनने ला रही है, इतनी बढ़िया ले आवा है, चाय पी लिए तो। बैठ खाट पे। कोई घर ना माणस आवे तो ये नहीं दिया करें। अरे ले मिठाई ले आया हूँ, खा ल्यो। मिठाई? किस खुशी में ले आया बेटा या? माँ तन्ने उस दिन के कही थी, अगर तेरी किस्मत साथ देगी ना, हाँ, तो तू नौकरी लग जाएगा। मैं नौकरी लग गया। अच्छा रे बेटा। ओए माँ, या तो बहुत सुथरी सुनाई। मालिक ने सुथरी सुन ली। बाबू, मैं नौकरी लग गया। बढ़िया काम हो गया भाई। बढ़िया के आपे हो गया, मेरे बेटा ने दिन रात मेहनत करी सै, जब नौकरी लग गया है। या तो ठीक कह स्याणी, मेहनत का फल इंसान ने मिल्या ही करे, वो पवन ने मिल ए गया। बाबू, या बात तो ठीक कह मेरी माँ, मन्ने तो आस ए छोड़ दी थी अक मैं नौकरी लागूंगा। संदीप ने कही थी 5 लाख रुपया की, अब मारे मारे हांडे गए, 5 लाख रुपये म्हारे बने कोनी। और देख, मैं बिना पीसे नौकरी लग गया। तो स्याणा, इसमें किस्मत मेरी भी जोर दे रही है। थम नू देखो ने, मेरा इस घर में पग फेर होया, जिदे तो थम नौकरी लग गए हो। तो तेरा ममता की बजाय लक्ष्मी नाम धर द्यां? ना, ममता ही ठीक सै। ठीक सै, तो इब किमे बना ले बड़ा माँ। चल बेटा, आजा। किमे लिया, बगड़ में ही बांटणी सै, एक डिब्बे में ना काम चालै। ल्याओ पीसे दो, ले आऊंगा मैं तो, मेरे के जोर पड़ा है। ए डिगी नीत आला, बेटा नौकरी लाग्या है, 2 रुपया पे नीत डिगा रह्या सै। शर्म कोनी आंदी तन्ने? तमाखू ल्याणा हो, भाज के जागा तू बणी एक, मिठाई को ल्याई जा नै। माँ, डट जा तो इब, तै भी। के डट जा, आडी बात करेगा, चवन्नी भी कोई ना इसके धोरै इसी। बाबू, मैं ले आऊँ बाबा कै जाके ना। बैठ जाओ तुम, आराम कर लो। जानू। हाँ। आज तन्नै सारी भ्याणी मैं हंडा दूंगा। देखियो, कदे ना हंडा जा थारे पे। बावली हो रही है के, तू सारी भ्याणी खरीद लिए। कदे थाने ठा के घूमूं मैं। ना। संदीप, यो के है? पहलवान ठा रहा है। ओ, तू बैग की बात करे है, या तो थोड़ी सी भारी है, मेरे पे उठी कोनी, नी पद्दी ठा के ले जाऊं मैं। इसका दुख मेरे पे देख्या कोनी जावे। ओ डार्लिंग। वो ना करे, ये आड़े बेहोश होके पड़ जाएगा। संदीप, थारी दोनों की जोड़ी बताऊं किसी लागे है? वो शोले फिल्म में बुलेट कोन था, और उसके बराबर रेहड़ी थी, उस रेहड़ी ढाल लागे है तू। एक तो ये बात मारनी छोड़ दे, नहीं आड़े खून कर दूंगा, गाल में पानी की जगह खून बह जाएगा। भाई, जोर ना लावे, नीचे कांच लिकड़ जाएगी, फिर मुश्किल होगी। तो ना, तू कोनी बोलदा, या तेरी नौकरी बोले है, ये बात मारनी भी ब्याही है। ना तो मैं वो संदीप चोटी आला हूँ, जो चार डंग दूर तै सलाम मारया करता, भाई साहब राम राम। अरे मैं समझ गया तेरी बात, मतलब तेरी बड़ाई करनी है ना भाई साहब, सॉरी और राम राम, ठीक है? You are understand, you can go out, यहाँ से 20 फुट दूर। ठीक है। आपका ध्यान से बात करना। अरे कोनी भाज जाया। आजा, आजा जानू। टेंशन ना ले, तेरी बड़ाई कर दी। लेट हो गए, कित माथा मारो थाम भी। दही बड़े खाओगी ना? अरे, आड़े किस तरह बैठी है? रो क्यों है? के बात है? कौन मर गया? बोल तो कम तै कम ढंग तै लियो। अरे ढंग तै जब बोलूंगा ना, खड़ी हो पहले, बात बता के हो रही है। मेरा भाई नौकरी लाग गया। अरे तो पागल, या तो अच्छी बात सै, और तू रोण लाग रही है। अच्छी बात सै, और मैं भी राजी हूँ, पर दुख इस बात का है कि खुशी के दिन में उन्नै अपनी बेबे की याद कोनी आई। आणा तो दूर, एक फोन करण जोगा ना होया मेरे धोरै, कि इतनी पराई मान ली मैं उननै। अरे तू तो ऊँ बिना बात नै टेंशन ले रही है। अरे कोई ना, ध्यान में रही होगी। और लगा ले, नौकरी लग गया ना तो खुश है ना, तो बस उनकी खुशी में खुश रह। बता और जा, क्या हो जाएगा? ध्यान ना रही होगी, उनके 20-30 छोरी है के? अरे ठीक सै, रामायण ना बना, उतना आड़े कोई दुख सै के? नू बता। अरे तो किमे भी दुख कोन्या मन्नै, पर आप मेरी भावना क्यों ना समझ रहे? अरे तो मैं तो तेरी भावना समझूं, तो अगले ना समझते, फिर पीछे पड़ जावां के? बावली बात नहीं करया करते। चल भीतर नै, मैं तो सोचा के बात होगी। मौसा, राम राम। डिम्पल। के बात, बीमार थे, बताई भी नहीं थमने? बेटा, हम जिनती बता रखी है, उनने कौन सी गौर कर ली? मौसा, सेवा कराण की तेरे लक्षण कोन्या, ना मेरी भाण इतनी बुरी कोन्या जो थारी सेवा ना करे। ना बेटा, बुरा तो मैं हूँ। डिम्पल है? हाँ बेबे। ठीक सै भाई? हाँ, ठीक सूं। हाँ, तू आड़े बैठी, अभी तो आ जाता। मौसा इतना खांसै, के बात होगी? भाई, यो तो बस लवै लाग रहा है, सांझ तड़के का रह रहा है। के मतलब? मतलब के हो था भाई, टीबी हो रही सै इसके, और खुद की बीमारी क्यों बताण लग गया यो? इन्हें तो स्वाद आवे है ना, अक सारे मेरे वर्गे हो ज्या। तो एक काम कर दे, पाणी घाल दे, मैं तो आड़े गलत बैठ गया। चल, और सांस भी ले ले, कोन्या मौत आंती इब्बे। मैं नै यो उल्टा भी छुटवाण जाणू हूँ। सुणगी, असली बाप की औलाद सूं। बाड़ा कोनी मरया जांदा तेरे पे। और नी कह दे, अरे तसला धर द्यांगे, लाग रहा तले थू थू करने। गलती होगी बेटी। गलती होगी? गलती तेरे पे क्या होगी? गलती तो म्हारे पे हो रही, जो तेरे ढूंढ में राख रहे हाँ मैं। बेहुदा आदमी। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मरे हो सै। हाँ बेबे, जै इसकी इतनी बड़ी बीमारी है तो घर में क्यां तै राख रही है? काढ दे किते। भाई, मेरे इकल्ली की चालदी कोनी, ठीक है? या तेरा जीजा भी हो के आए दिन का, बात कर ले ना। मेरा बाबू सै, माँ तो फिर भी कहे में है। लुगाई चाहवै ना तो आदमी नै 1 मिनट में काबू कर ले, और तेरे पर मेरा जीजा इतने सालां में काबू कोनी होया, पहले उसने काबू कर। भाई, भेड़ की खाल पै ऊन दिखै तो सबनै है, पर वा तारणी हांसी खेलना होती। अर वो ए काम तेरे जीजा का हो रहा है। यो दिखै तै काए भोळा है, ऊं यो काळा नाग सै, मान्नै किसे की कोनी। तो ममता, तू समुंदर में जाळ गेर के सार्क नै क्यूं फंसावै है? घणी ए मच्छी हो हैं, तन्नै बेरा है, लुगाई में घणे त्रिया चरित्र हो हैं, किम्मे भी खिंडा दे। बात तो तू ठीक कहवै है, क्योंकि तेरे जीजा की एक ए कमजोरी है सबतै बड्डी, वो मेरी आंख्यां में आंसू नहीं देख सकता। अर मन्नै लागै इब मन्नै वो ए करणा पड़ेगा। तू कर दे, जिसतै बुड्ढा आप ए लिकड़न पै मजबूर हो जा। कोई बात ना, पहला मैं इकल्ली थी सोचण खातर, अर इब मन्नै ताकत देण नै मेरा भाई आ गया। तू बैठ, मैं रोटी पाणी बणाऊं, फेर सोचांगे आगे के करणा। ठीक सै। सुणै के? हाँ, बोले। पाणी ताता कर दे थोड़ा, एक हफ्ता हो गया मन्नै नहाई, न्यूए जूं सी माच रही शरीर में। फिर बरात में जागा, धरया रह ना खाट में, खुल्लू खुल्लू तो करे सै तू, जी लिकड़न हो रहा तेरा, नहाए बिना बेरा नी के बटेऊ बणेगा। शब्दां के तीर ना मारै, कई दिन हो गए नहाई, सारी देही अकड़ रही है, न्यू हो रहा जणू तो लठ मार रखे अकड़ में। मैं तो उस दिन की बाट देखूं हूँ, कद तन्नै सारा कुणबा नुहावै, तेरी रांड कटै। के बोलण लाग रही है? तेरे में तो पत्नी का पै भी कोनी। अरे हारी बीमारी किसे में आ सकै है? जब तू बीमार हो जांदी, मैं भी न्यूए कोसदा तन्नै। मन्नै अच्छा कोनी लगदा तू, फूटी आंख भी। मन्नै तो बोल्या ए ना कर तू, खाट में पड़्या रह कर ढंग तै। दो टीकड़े मिला तो गेट ले रहा तो सुत्ते रह। ले घर मन्नै बुलावैगा आड़ै, बीमारी का घरे। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। के बात, तेरी कती ए शर्म उतरगी? तो बेटी, पाणी तो पीऊं था, अर तन्नै लात मार दी। कम तै कम शर्म तो कर ले, तेरे बाप के बराबर हूँ मैं। मेरा बाप तेरे बरगे टुच्चे काम करे ए कोनी। जिब तन्नै नू बेरा अक तेरे इतनी बड़ी बीमारी है, न्यारा कोनी मरया जांदा तेरे पे। तो गिलास कोन था, मन्नै सोची न्यूए पी लूं पाणी। बढ़िया है, सबनै ले चाल मौत की राही, जीण ना दिए माणस किसे नै। अरे के हो गया? हो गया के? अरे टूटी का मुंह ला के पाणी पीण लाग रहा है, और घर में किसे नै जीण देगा कि नहीं हो? बाबू, के करके छोड़ेगा? नू बता दे के चाहवै है? सपरा दे दे हमनै सारयां नै, नू ना मरां हमें। पाणी पीणा ही गुनाह है? अरे पाणी पीणा गुनाह कोनी, इसका टूटी का मुंह लाके क्यों पीवै सै? मेरी बात रुक जा एक बार, इसी बुद्धि भ्रष्ट कोनी हो रही तेरी। भाई, मन्नै मुंह कोन लाया, मैं तो ओक ला के पीऊं था। फिर या झूठ बोला है? मेरी तो आंख खराब हो रही है। तेरे में बुढ़ापा आया है, मेरे में ना आया, इब्बे दिखै सै मन्नै बंटा बरगा। और मेरी बात सुण ले स्याणा, जै इस ढूंढ में वो बुढ़ला रहवैगा नै, तो एक तर लाख मैं नहीं रहूंगी। तेरा आगा देख लिए इब। बाबू, बता इब मैं के करूं? तू बता, मैं के करूं अर कौण से कुएं में पड़ूं? मेरी राय ले है ना बाबू, सही तेरे लिए गला कट के मर जा, अर के फांसी खा के मर जा, फिर म्हारी बिरान माटी ना करे। आदमी सुग्घर आला तो सुहा ले, बिरान माटी भी सुहा ले, फिर यो काम कोन देख्या जा जो तू करण लाग रह्या है। जै या तकलीफ म्हारै बणगी, तो सारा कुणबा बिरान माटी क्यों करे है? डॉक्टर साफ नाटण लाग रहे, या बीमारी जिसकै भी हो न्यारा रहवै। थारे ती सौ बार समझा लिया, उड़ै बैठे रहा करो। थमनै किमे नहीं मिलदा हो तो बताओ, लेकिन धक्का है, कुआ दिखण लाग रहा, उसकै में जा जा के डाक मारै है। या कहवै है, मन्नै के अच्छा लागै है, लेकिन थम मजबूर करो उसनै। ठीक है बेटा, आज मर गया मैं तेरे बोल सुण के। बोल मैं कहूँ हूँ, तन्नै अपनी कमी कोन दिखदी? इस घर में के कोनी मिलदा तन्नै? नू तो बता दे, मुंह फूक दे मेरा। सुख का सांस। तो ले ले, जड़ै तन्नै मिला है। दिमाग खराब करण लाग रहा हूँ। रो रहे धरती अंबर, रो रहा जग सारा। हेलो। हेलो। नीटू बोलूं बेबे। हाँ, नीटू, सुणा भाई, ठीक सै तू? मैं तो ठीक सूं बेबे, ताऊ ठीक कोनी। के बात होगी ताऊ के? तावली घरां आ जा तैं। बात भी बताऊंगा, के होया? बात तो बेबे वा हारी बीमारी आली, इन्नै ताऊ घर तै काढ दिया। हैं? तू फोन काट भाई, तावली आऊं मैं। ठीक है, तावल करके आ बेबे। बेशरम तो देखे, फिर तेरे तो तले तले। तू जाओ, थराड़े बैठ गया। तो बेटा मैं कित जाऊंगा? अर चला भी गया, किते पड़ पड़ के मर गया, तो थारी बदनामी है इसमें। पर मर जा ना, कट जा रांद तेरी, क्यों छाती पर पां ला रहा तू म्हारे? मैं थामने कोनी सेधूं, आड़े रहूंगा। और के सेधेगा? सारे भांडा का तू हाथ लावे, रसोई में तू बड़्या रह, म्हारा बेड पे तू जा है, बता के करां? ले कड़दा बड़दा म्हारा माथा लागी है, तड़के सांझ आड़ा पड़्या रहेगा। आड़ा कौन सा तन्नै मार्बल का फर्श गेर रख्या इस पे? अरे तू तो नू बोले, तेरे के लिए तो मैंने सात फेरे लिए थे। बुलवावे है तू मन्नै, ढंग का कोनी, मर जा तेरी कट जा रांद, खा ले फांसी फूसी का गोली खा ले। असली गिरेड़ा माणस लगा लियो इसने। इतनी होए पाछे तो है ने, जब भिखारी ने भी भीख दे दे ने, तो वो भी उल्टी माथा मार के बिक जे। फिर इस घर तै यो ना लिकड़े, असली नकटा माणस है। शोभा कह रखी है इसती। तेरी पगड़ी की और तेरी इस घर में कोई इज्जत कोनी। और नीच तो तू है, तन्नै जमा भी शर्म कोनी आई, बाप बेटे का रिश्ता ही खत्म कर दिया। तो तै ले जा इसनै। दादी, आज मेरा वतन इसकी, पहले क्यों ना लेगी? तन्नू बेरा हम किस तरह भुगतण लाग रहे इसनै? के कर दिया इसने? इसने सारा बेखल खाता कर दिया, गू खिंडा राख्या सै। तू छोटा था, तने के बिकल खाता ना करया? इसने तू तो ना भगाया, घर तै बाहर ना काढ़या, छाती का लगाया इसने। और आज इसमें बुरे दिन आए तो इसने धक्के मार के घर तै काढ़ेगा। और आज तू भी बोलण जोगा है। अरे दर दर ठोकर खाया करते थम दोनों माँ बेटे। तेरे तै बाप का नाम किसने दिया? मेरे बाप ने। और इस विधवा की मांग में सिंदूर किसने भरया? मेरे बाप ने। माँ, मन्नै भूख लाग रही है, कुछ दुआ दे ना। बेटा, के दिवा दूं तन्नै? वाड़ा दुकान तै कुछ दुआ दे। पैसे तो कोनी मेरे पास, कित तै दिवा दूं तन्नै? तो माँ, मैं न्यू भूखा मरी जाऊं? ना बेटा, दिवाऊंगी तन्नै चीज, थोड़ी देर डट जा, ठीक है? रो क्यां तै हो जी, के बात होगी? जिसकी किस्मत माड़ी हो ना जी, वो रोवे ना तो के करे? रोना ही लिख दिया मेरी किस्मत में। नू कहा करे जी, सुख दुख दोनों भाई हैं, अर ये आवेंगे, आदमी ने टूटना नहीं चाहिए। बात सै वा बताओ मन्नै। मैं एक विधवा हूँ जी, अर मेरे माँ बाप गए मर, भाई भाभी ने घर तै काढ़ दी। 3 दिन हो गए मेरा बालक न रोटी खाए, भूखा मरा है। कड़े तै टूक खुआऊं इसने मैं? दर दर की ठोकर खांदे हांडां माँ बेटा, किते ठिकाना कोनी जी। नू कहा करे जी, जिसके सारे रास्ते बंद हो जां ना, भगवान एक रास्ता खोलै है। आपने सहारा मैं दूंगा, मेरी बेटी ने माँ मिल जाएगी और आपके बेटे ने बाप का नाम। आप चाहो तो मेरे गेली चाल सको हो। आप पर कोई दबाव कोनी जी, मैं तो सिर्फ बालकां खातर करूँ हूँ। मेरी बेटी पल जाएगी अर आपका बेटा भी। आपका बहुत बहुत भला हो जी। मन्नै तो इंसान का रूप में भगवान मिल गए। अर मैं आपके धो धो पैर पीऊंगी, बहुत सेवा करूंगी आपकी। अर आपकी बेटी नै कदे माँ की याद कोनी आण दूं, कदे भी ना। पर आप भी मेरे बेटे नै बाप का प्यार दियो। आप चिंता ना करो, जब तक मेरे शरीर में प्राण रहेंगे, आपका बेटा नै धोखा कोनी दूं। ठीक है जी। इतना बड़ा ना बनाओ जी। आजा बेटा, गोलगप्पे खाओगा? अरे यो तो देवता है, भगवान है, इसकी तो चरण धो धो पियो ना तो भी कम है। और के करया थमने? जिस नौकरी का घमंड कर रहा है ना, किसके बावजूद लाग रहा है वो? रुपये लेके आए थे तेरे खातर म्हारे पै। माँ। हाँ। रुपये तो हमने दिए थे। हाँ, इनने दिए थे। अर ताऊ मेरे धोरै लेके आया था 5 लाख रुपये। Our new बोल्या, संदीप बेटा, या बात सिर्फ अपने दोनों के बीच में रहनी चाहिए, पवन ती भी जिकरा ना कर दिए। छोरे, मन्ने तेरे ते उस्से दिन कही थी के तेरे बाप में के के बन रही है, पर तन्ने मेरी एक भी नहीं सुनी। आज तू रांड का गुलाम होके ने तेरे बाप के धक्के मारण लाग रहा है। बेशरम, शर्म आनी चाहिए तन्ने। अरे यो के धक्के मारणिया बनेगा? हम लेके जावांगे इन्ने इज्जत तै और हम रखांगे। अरे तू इसका लायक भी कोनी। नाक से। के कहे है, नाक से? या ए तो तेरी जुबान है, अर इस जुबान तै तन्ने कदे किसे की इज्जत ना करी। पैसा ये सब किमे ना होंदा। इस दुनिया में सबसे ज्यादा रिश्ते नाते की कदर होनी चाहिए। इनने भी के समझाओ हो, जिनने रिश्ते का मोल का ही ना बेरा। चल बाबू। एक मिनट रुक जा बेटी। बाबू, मैं तेरे पाँव पकड़ूं। अरे बीमारी लग जाएगी तेरे। ना बाबू। बाबू। पहले मेरी बात सुन। संसार में कोई माँ बाप इसा कोनी होंदा जिसने अपनी औलाद भूंडी लागदी हो। दुनिया के बालक देखे हैं, किसे के लंगड़े, किसे के टुंडे, कोई दिमाग तै पागल, कोई कुरूप। वो माँ बाप तो कदे उनने तोड़ के कोनी बगावे, हमेशा छाती के लगा के रखे है। बापू। अर थमने के करया रे? मेरे में बुरा टेम आया, मैं बाहर बगा दिया। बाबू, इनकी किसे की गलती कोनी, गलती सारी मेरी है। कोई ना फिर, समय घूमते देर कोनी लागे, आओगी आगे। चलो। बेटा। चलो तुम। ना ले जाओ इसने। बापू। आड़े था, कदर कोनी कर ली। पवन, सांप कट जाए पाछे ने लकड़ी पीटण का कोई फायदा कोनी। तेरा बाप था, तेरा भगवान था, इसकी सेवा करे ने तो मेवा पावे। इस्से की ढाले तू भी रोवेगा एक दिन, तेरा भी औलाद होगी, इतना न्यूए दुखी करेगी। ईब करे जा गलती का पछतावा, ईब न कुछ भी हो सै। ईब करे जा गलती का पछतावा, ईब न कुछ भी हो सै। राम राम जी। देखो, वीडियो तो हमने देख ली होगी। माँ बाप एक भगवान का रूप हो हैं, हम हर वीडियो में बतावां हां। और देखो, जिब आदमी मुसीबत में घिरा है ना, तो भगवान पर अरदास करे है, "ए भगवान, मन्ने रास्ता दिखा।" जिस तरह एक बोल भी ला रख्या है कि भूखे आदमी की कह आत्मा, मन्ने पेट भरा ही नाज मिले, बोले नाज मिले भी सबर नहीं, धन माया का जहाज मिले, और धन माया का जहाज मिल जाने फिर भी सबर नहीं, बोले भूमंडल का राज मिले। या चौड़ा पेट घणा तृष्णा का भरया नहीं, कदे भरे नहीं। जिब पिंकी जी मुसीबत में थी, हनुमान जी ने साथ दिया, लेकिन जिब बेटा ऊपर नै हो गया, ब्याह गया, थ्याया गया, और उसकै बीमारी लाग गई ना, तो उसकी तृष्णा बढ़ गई, सिर्फ मन्ने मेरे बहू बेटे चाहिए, ना कि यो चाहिए। जो दिव्या सौतेली थी, उसकी भी प्रति एक सोची कोनी उसने कुछ भी, लेकिन बेटी बहुत बड़ा अपना एक फर्ज निभागी, जो इस वीडियो में दिखाया गया है। कोई भी बेटी इस तरह फर्ज निभावै है, तो भाई, यो अपना समाज है ना, बहुत ज्यादा सुधर जाएगा। बेटी तो और भी है भाई, जो नाम कमाण लाग रही हैं। तो भाई, इस वीडियो तै अगर कोई समाज सुधरा है, कोई परिवार का अक्कल लागे है, तो भाई वीडियो हमारी सफल हो जाएगी। कुछ कहना चाहो भाई? अर एक चीज और हम थमने बताणा चाहवां हां कि इसमें हम अकेली पिंकी नै गलत नहीं बता सकते, गलत यो इंसान भी था। बिल्कुल। क्योंकि माँ बाप सच में भगवान हो है, इसती पाळ्या, पढ़ाया, लिखाया, एक मौसा पायां पे भी खड़्या करया इसनै, बताई कोनी, इतने एहसान करते हैं अपणे ऊपर, शायद आप ही अपणी खाल की जूती बणा के भी ना पहरावांगे ना तो भी ना उतरे। लेकिन जिस तरह ये लाल लत्ता आळे आवे हैं, ये अपणे माइंड में जो आप सेट कर दे हैं ना, आप इन्ने की पट्टी में कह द्यां हां, उननै घर तै काढ द्यां हां। अरे इननै घर तै काढोगे, थारा भगवान नै घर तै काढण लाग रहे हो थम। म्हारी एक कोशिश सै भाई, इस समाज नै इतना सुधार द्यां, जो ये वृद्धाश्रम है ना, ये नहीं रहवैं। हर आदमी के दिमाग में ये बैठ जा कि माँ बाप तै बढ़ के कुछ भी नहीं है। बिल्कुल भाई। बाकी तम सपोर्ट करो, लाइक करो हो, बहुत बहुत धन्यवाद। जय हरियाणा, जय भारत।